नेपाल सीमा को लगी तिब्बतर पहाड़ी इलाकार भयंकर भूकंप मृत्यु संख्या 60 छुईला शताधिक गुरुतर होती मृत्यु संख्या आगक आहरी बढ़िबार आकलन भी करा जाउछि कारण भंगा कोठा एवं माटी तले एबेबी आहरी अनेक पोती होई रहिथिबा आशंका करा जाउछि। उद्धार कार्य जारी रहिछि। नेपाल लोबुचे अंचल में जोरदार भूकंपर झटका अनुभूत होइछि। रिक्टर स्केल रे जहार तीव्रता 7.1 रेकर्ड करा जाइछि। एथिरे अनेक बृहत्काय कोठा भुशुड़ी पड़ी। झिनुआ न्यूज एजेंसी एही सूचना दैछि। एबे मध्य भग्नावशेष तले अनेक चापी होई रहिछन्ति फलरे मृत्यु संख्या आहुरी बढ़ी पारे बोली अनुमान करा जाउछि। उद्धारकारी टीम घटनास्थल में पहुंची उद्धार कार्य जारी रखिछन्ति। नेपाल सीमा को लगी तिब्बतर पहाड़ी इलाकार भयंकर भूकंप होइछि। आज सकाळ 6:40 रे भूकंपर झटका अनुभूत होइथिला। भयंकर भूकंप कारण यार रिक्टर स्केल रे तीव्रता मपा जाइछि 7.1। मृत्यु संख्या जहां वर्तमान पर्यंत अपडेट आसीछि 60 छुईलाड़ी। शताधिक गुरुतर होइछन्ति तेणु मृत्यु संख्या आहुरी बढ़िबार आशंका भी करा जाउछि कारण एबे भी भंगा कोठा एवं माटी तले अनेक पोती होई रहिथिबा आशंका करा जाउछि। तेणु सेमानंकु उद्धार कार्य लगी उद्धारकारी टीम तेणु मृत्यु संख्या आगक आहरी बढ़ी पारे बोली गोटे प्रकार आकलन भी करा जाउछि। जहां सूचना नेपाल लोबुचे अंचल में जोरदार भूकंपर झटका अनुभूत होइथिला। रिक्टर स्केल रे यार तीव्रता 7.1 रेकर्ड करा जाइथिला। भयंकर भूमिकंप एथिरे अनेक बृहत्काय कोठा भुशुड़ी पड़िथिला। 60 जनकर वर्तमान सुधा मृत शरीर उद्धार करा जाइछि। मृत्युर खबर सामना को आसिछि। अनेक गुरुतर होइछन्ति सेमानक मध्यरु अनेकंकर अवस्था संकटापन्न। मृत्यु संख्या आगक बढ़िबार भी आशंका गोटे प्रकार करा जाउछि। अन्य पटे जो माने उद्धार तो होइछन्ति सेमानक मध्यरु अधिकांश संकटापन्न एवं एबे भी अनेक भंगा कोठा तले चापी होई रहिथिबार मध्य आशंका करा जाउछि। सेमानंकु उद्धार करिबा पई उद्धारकारी टीम मध्य घटनास्थल में पहुंची। ए संपर्क में अधिक आलोचना करने सीसीसोआ निर्देशक डॉक्टर शरद चंद्र साहू आम सहित रहुछन्ति। डॉक्टर साहू आपनकु स्वागत करुछु आलोचना को। नेपाल रे भूमिकंप ये एक नुआ कथा नुहे हिमालयन जोन परिसर में आसुछि तेणु भूकंप बारंबार सेठारे अनुभूत हेउछि एवं वर्तमान ये जो भूकंपर झटका 7.1 रेकर्ड करा जाइछि। 60 जनकर मृत्यु अनेक आहत हेलेनी। जोन जो भलरेबल रोची कारण सेटा प्लेट बाउंड्री रोची तळु जो रोची इंडियन प्लेट जोटा हम हिमालयन ऊपर रोची यूरेशियन प्लेट से यूरेशियन प्लेटा दक्षिण को आसुची आ इंडियन प्लेटा नॉर्थ आडू जाउ उत्तर आडू जाउची सेटा दीटार कॉलिजन रे सेही जोनटा आपनकर जम्मू काश्मीर टू नेगिरी अप टू म्यांमार पर्यंत भलरेबल जोन रोची सेठी अर्थक्वेक रो प्रोबेबिलिटी रोची कारण अर्थक्वेक को प्राय से जोन रे 8.7 8.8 लाइक दैट श्रीलंका रे भी हेतिला 18.90 7 गोटा 8.7 मैग्नीट्यूड अर्थक्वेक 1950 रे गोटा आइतला से भी 8.7 मैग्नीट्यूड अर्थक्वेक से रीजन वल्नरेबल रहउची आ समय समय हम जदी स्मॉल ट्रेमर हबो ताले बड़ ट्रेमर हबार संभावना कम। बहुत दिन हला जदी किसी अर्थक्वेक नथिला जाफरे गोटे बड़ ट्रेमर हला आ सेपट साइड रे हिली टेरेन रहउची। हिली टेरेन रहले हेटे क्षय क्षति अधिक रहउची कारण एक्सेसिबल हबनी आपण इजीली ट्रैवलिंग करी जाई हबनी माने ट्रांसपोर्ट फैसिलिटी नथिबो से इंटेरियर जो रोज तार हिली पार्ट रु डेथ टोल बा तार क्षय क्षतिर खबर आसिया समय लगे। निहाती भाव बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर शरद चंद्र साहू आम सहित रही जे संपर्क में अधिक सूचना रखुले।